जय धर्मेस। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव इन्ना मसमानो पद्दा नू जो बसकी रई सामने और ईद मांडर क्षेत्र नू पड़रई। ई पद्दन ती एन सरना जो स्थान रई, इस स्थान ती एन संदेश चिआ गे बरचकादन और एरा गे बरचकादन का नम्है समाज नू सरना नू एकासे आलर पूजा नना लगनर, एकासे प्रार्थना नना लगनर, नम्है सरना समाज के प्रति नम्है आलर मइय्याँ एकासे सोच रई, एकासे विचार रई, और एकासे नम्है समाज इन्ना मल ख़ोंड़रआ लगी रई, एन्देरगे मल ख़ोंड़रआ लगी। होरमा जातियर, होरमा आलर गही काम धंधा हमेशा नन्नुम रअनर, लेकिन नाम इन्ना ती मला पहले ती खाली काम और काम नू ध्यान चिदत। सरना आयोन या धर्मेसिन या चाला अड्डा गुट्ठिन नाम बिल्कुल मल बरदत। धरम गही अड्डन मल बरदत, से ले नाम काम भी नन्दत, धंधा भी नन्दत, बहुत मेहनत भी नन्दत, ख़ल्ल उखड़ी नू एकदम बिल्कुल लेटरका रअदत। अन्नु हूँ नमा गे बरकत मल मनी और चाला आयो बरकत इन्ना मल चिआ लगी। से ले बृहस्पतिवार उल्ला हुरमी कामन अम्बर की, काम भी कामन अम्बर की नमा गे चाला नू बरना चाही। पहले ता नम्है जो रहचा नियम कमचका रहचा कि बिफे उल्ला दव लेखा नमा काम धंधा हुरमिन मल नन्ना चाही। और हुरमी आलर गे उन्दुल सप्ताह नू मिलना चाही, एन्ने टाइप की व्यवस्था दव लेखा नंजका रहचा। लेकिन इन्ना नाम इदिन गा अम्बा लक्कर रअदत और खाली काम और काम नू नना लक्कर रअदत। पहले नम्है उल्ला ख़ोसना गुट्ठी इन्द्रिम मल मनालिया बिफे उल्ला। तो एन ई पद्दन ता जो अगुवाई नना लक्कनर, ई दोनों मतलब पति पत्नी हिकनर, ईर इन्ना सरना नू बरचकानर और ईर से चाहोन का समाज नू और तम्है पद्दा नू और एकासे इसन अच्छाई बुराई रई अबड़ा गुट्ठिन हुरमिन तेंगना की कोशिश ननोस। दगे तो निंग्है नाम एन्दरा हिके साहेब? एंग्है फगुआ प्रधान। फगुआ जी, हाँ, तेंगा तो अक्कुन सरना गुट्ठिन ए बग्गे आलर लगभग बरनर हर बिफे के? एम बरदम करीब 20-25 झन बरदम, लेकिन इन्ना काम धंधा गही उल्ला नू मतलब अतरा इतरा आलर पोलनर मना तंगआ जिया गा जब बिफे बरई तो तंगआ गे खुशी लग्गी कि एंग्है इन्ना परब हिकौ बअर की तंगआ गा मन अम्बतरई। पैरिम काम धंधा कानो लखो काम रआ नेकआ, लेकिन बिफे उल्ला एमोम खजरोम जब आलर सोचनर कि बहुत एंग्है काम मनो बअनर, लेकिन अदिन ती पूजा पाठ ननर की काय तो अदिन ती बग्गे काम मनी और बग्गे खेती उपजाऊ भी मना कालो। और आद इनरे बिल्कुल दव कत्थन बाचकय नीन, बहुत दव बाचकय। मतलब धर्मेसिन याद ननर की अगर खेती बारी ननी होले ताकत हूँ ख़क्खरी और अत्ते बरकत हूँ बग्गे मनो और खेती बारी हूँ दव लेखा मनो। है मला? हाँ बा। तो से लेम हर बिफे उल्ला नम्है आदिवासी जितने भी बरदत, लेकिन याद नना, ताकि आलर तक बअदत कि एंग्है काम मल मनी, काम एंग्है नुकसान मनी। अदिन ती बग्गे नुकसान ईद इतरा मना कालो। नीन काम ननोय, नीन पूजा पाठ ननर की कला निंग्है खेती खुता हुरमी हरियर मजबूत रओ। बहुत दव ले मनो। बहुत बढ़िया मनो, लेकिन आलर बलनर की एंग्है काम काली, एन्देर काली तो अरे इन्नेला ख़द्दारिन, छोटे छोटे ख़द्दारिन ई मल काना बरना कान्नेम गा उल्टा अरखी झरा तेरा लिंग नंजकर चिच्चर मुक्करिन हूँ बओय कि अम्बा अरखी झरा बीतआ, तो अदिगे आलस आसिम ओन्दस और अदिनुम कोड़दस, अन्नेम आलर दुनिया नू बिद्दकर कुद्दनर, अन्ने मल मन्ना चाही। इन्नेला ई कोहा चाला मुसमानो ता चालन एरर की आलर गही जिया तरसारी होतय, लेकिन इया ननेस काफी योगदान चिच्चस और साथ सहारा चिअनुम रअस और नन्हेस गने एम दुयो झनम इया लिंग रअदम। अक्कुन फिर भी ई चाला गा घेर्रा से घेर्रा दिम, लेकिन इदिगही देख पूछ आलर ने होहा ये मल ननर। खाली एम दुये तीने झन आलम नन्दम और फिर बरनर बिफे उल्ला गा, लेकिन कभी देने काम मंजा तो बरओर, कभी मल मंजा तो मल बरओर, एकदम काल दम मल मनी बअना लेखा। तो अदिगही थोड़ो हनी रई का। बरना चाही हर बिफे। अरे काम लखो काम भी रअने का दिन बरना चाही। अबरी ई ख़ोख़ा तरा फिर चाला गही पूरब साइड तरा, आय पश्चिम साइड तरा फिर हनी मसना गही कमताना गही घेराव नंजकम रअदम। अक्कु आद हूँ थोड़े के उल्लम बछरकी रई, आद हुरमी नापी गुट्ठी अरगी मना, खाली नपार की भर केरका रअना, तहले फिर अदिन पूरा पद्दन इसन मसना कमओम। आलर कोहा कोहा जैतर कही जाहिर बरनर जोल्हार गुट्ठी, तहले आर मैदान बअनर, ईद मैदान मल्ली, ई आदिवासीर गही दाली टोंका हिकौ। से ले आ दाली टोंकन नमा गे जैसे तैसे भी रिजर्व ननर की घेराव ननोत, अइय्या मन्ने मा सिदोत, अइय्या अगर ई पद्दन ती अगर एकअम गरीब दुखी आलसिन अगर खेओस कालोस तो आदि गही मन्ने रओ, होले मला कंकेन हूँ होअर की नीन दफना सकदय, लेकिन मन्ने इदम मनी दो तो ननम मल ननोत होले ने ननो जे, नमिम ननोत, नमा गेम साथ सहारा ख़क्खरो। इन्नेला आलर एकजुट मन्नर तो नम्है आलर एकजुट गे इकला मनम मल मन्नर, इकला मनोर। अक्कुन तिम ख़द्दारिन ओन्द्रओर सिखाबओर, ननोर मनोर तबे मला तो तब नम्है आदिवासीर ख़ोंड़रओर। ओन्टा पगहा नू इकला जे जोड़रर आदिवासीर तो अउला समझरआ काला कि पूरे झारखंड अख़ो कालो कि हाँ आदिवासी एन्देर चीज मांग नना ओंगनर आदिम पूरा झारखंड ती मना सकी, लेकिन जब ओन्टा पगहा नू जुटरओर तो। तो बहुत दौले दौले कत्थन तिंगके, तो एन इसन धरम आयो रई अदिन तो हूँ चाहोन कि इस्तिक ले दौले ख़ा संदेश चिके, तब तक अगर कुछ संदेश चिआ तो नीन याद नना, तो नीन हूँ संदेश तेंगा दगे, निंग्है नामे तेंगर, निंग्है नामे एन्दरा हिके? एंग्है जिंगी हिके। अच्छा, अच्छा। जिंगी नामे। हाँ, हाँ। तो तेंगा एकासे संदेश तो चिआ। एम का बब्बू, चाला गुट्ठिन एन्दरन हूँ बल्ला लक्कम, बल्ला लक्कम, ख़ने एंग्है तरा मनाय गे बरचा ख़ने एंगन हूँ बअदन बल्ला लक्कन दरा एंग्है तरा बरचा ख़ने ओथरा कोहा ख़द्दर तरा होआ, होआ बअदन ख़ने हनी मला मइय्याँ अन्ने मल बअनर बअर की एंग्है तरा मुइय्या ख़ने चाला हूँ मनर गलियर ने हूँ पूजा हूँ मना नलियर। ख़ने एन हूँ बल्ला लक्कन एन्दरन हूँ, एन हूँ मना नलक्कन एन्दर पूजा हूँ। दरा हनी चाला गुच्चा होरमर चाला गुच्चा बअनर बबुर। ख़ने एंग्है तरम रहचा, ख़ने गुच्चा चाला बअनर, ख़ने हाँ तब गुच्चा तब काल बअनर तो गुच्चे तब बअर की बरचकन चाला। चाला बरचकन, ख़ने होरमर भला घिन छटारनर, ख़ने हनी भगत एड़पा तइकन एन्दर की छटारनर चाला नू बअर की तइकन, ख़ने आ चाला भगतस बाचस की, हनी एन्दर एन्दर बाचस बअदन ख़ने इदा जनो हनी तीखिल चिच्चस चालन छिटके बअर की बअदस ख़ने, हाँ, एन बअदन उइका हचकन, उइका हचकन दरा चाला बिफे अड़सिया ख़ने, हनी तीखिलन एन्दर ननो थो ओती इदा चिच्चकस ख़ने। एन बआलदन सोचआलदन बबू कि काज नू एन्दर मनो होले मान होओत, एन्दर मनो होले चाला मान होओत, मान छिटओत बअदन ख़ने। हो इरा चाई बाचस ख़ने चाला मान ओन्दरकन। अंतले हनी, अंतले गा ख़ोख़ा नू एंगन धरचा बबू। दरा हनी एंगा गे उपास चिच्चा निंगा गे 21 गही नंजकन, अदिन हूँ पूरा नंजकन, 27 के दा सिरा सीता आयो देखना बाबा देखना जी कोल्लच्चा। असन हूँ केरकन। अंतले फिर 51 गही चिच्चा, अदिन हूँ पूरा नंजकन, ख़ोख़ा नू 12 रोज गही और चिच्चा, ख़ने अदिन हूँ नंजकन। तो उपवास चिच्चके चा? दरा उपवास, बद्दी बग्गे उपवास। अरे बाप रे बाप। दरा होने होने उपवास चिच्चा, दरा ओन्ना मोख़ना अरखी झरा ओना लक्कन, हरिंज मोख़ा लक्कन, हुरमिन खंडी अंतले, हुरमी तोड़रा केरा अंतले एरा तो, अंतले गद्दी अक्कु गा हुरमी एन्दरा मनो अनि बनई। दरा दव लेखा अक्कु गा इकला हूँ चालन हूँ मन अम्बा तुक्की मान बरनर होले एन्दर गे मान बरनर, एन्दर गे मान बरनर बअदन दरा ईरकन कुद्ददन। अंतले एंगन हूँ बअनर बबू अक्कु उपास चिच्चा एन्ने खंडिया ख़ने हूँ चाला कानर, हूँ चाला कानर बअनर बबू एंगन हूँ ख़ने। हाय अयो चाला कादम तो एन्दरन दापन पूजा हिके बढ़िया बअर की जुन एंगन उपास चिच्चा एन्ने नंजा ख़ने काल निंगा लूर ढंग मा रहचा एन्ने लेखा बअदन बबू। अच्छा, अच्छा। तो दरा हुदा अम्बा मन अम्बदन अक्कु बरदन का? हाँ, हाँ। दिन बरदन। दरा ने दरा एंगा चाला का संबो अक्कु जे। कलकत्ता उपास ख़ने, एमा ख़ने। चिकी है चाला। एमा हूँ एकसन एकसन कुद्द आली हूँ। हन्नी बाबू दरा हुन्निम जिन कुद्द कुद्ददन। दरा ओनु मुड़वा हूँ टोंका मन कोई होली हूँ। अम्म चिआ गे मेख़ो मुड़वा टोंका हूँ। दरा अच्छा, अच्छा। सन हूँ कालोन। काला कुद्ददन एकसन एकसन। तनका बेस बेस अम्बा छो। अंतले। तो ई मतलब धरम भाई और धरम बहिन या आयो बाबा बा ईरिम इन्ना हर बिफे के बरनर और नम्है चाला अड्डन बछाबआ गे या चाला अड्डन सम्हड़आ गे इन्ना बरआ लक्कनर। ई सरना नू काफी अड्डा नू नम्है एक्स आर्मी ती रिटायर मंजका नन्हे उराँवस आस बेहतरीन दव लेखा काम नंजका रअस, लेकिन नम्है आलर मइय्याँ धर्म और करम नू धर्मेस गही मइय्याँ या चाला गही मइय्याँ विश्वास मल मन्ना के चलते इदिन व्यवस्था और सुंदर तरीका से सजबआ पोल्ला लगदस। तो नन्हे उराँवसिन हूँ इस वीडियो के माध्यम से और ई भाई और ई बहन, ई आयो बाबा गारिन हूँ बहुत बहुत धन्यवाद चिके और ईर मइय्याँ धर्मेस ती गोहरारके कि ईर मइय्याँ शक्ति चिआ नेका, दव लेखा शक्ति चिआ नेका। और इन्ना नमा गे एन्नेम होरमारिन साथ और होरमार एकले दुकले जे नन्नर आरिन काला काला के हिम्मत चिअना की काम नन्ना रई। बहुत जरूरी रई कि नीम थोड़ा बहुत कमेंट्स गुट्ठी नन्नुम रआ और कत्था तिंगनुम रआ और जब दव ले लग्गी तो जरूर दव दव बअर की एंगन, जो वीडियो के किया कमेंट्स नन्नुम रआ, तिंगनुम रआ, एंगा गे हूँ दव लग्गो, एंगा गे हूँ विचार बढ़िया लग्गो, एंगा गे हूँ ऊर्जा ख़क्खरो, ताकत ख़क्खरो, इन्ना नम्है आलर दिम नमानुम दब्बआ गे नमानुम इसंगा पुटंगा ननर की दव नलख ननू आलर हमेशा नम्है आलर दिम परेशान नंजकानर, नम्है आलर दिम दुखी चिच्चकानर, नम्है आलर गही पता मल एकासे सोच रई, एकासे विचार रई, दूसरा समाज नू गो अपन अपन आलारिन, अपन अपन ख़ोंड़हान, अपन अपन समाजन परदआ गे हमेशा मदद गे तैयार रअनर, लेकिन इन्ना नम्है समाज नू एन्देर मने कि नम्है जो धर्म गही का और कर्म गही या दव रस्ता ईद ऊ आलारिन होरमी तरती दबाव नन्ना की कोशिश नन्नर। इन्ने एन बहुत खुश रअदन कि जो वीडियो कमआ लक्कदन और सरना धर्म की काम नना लक्कदन तो बहुत इन्ना मिशन भाईर जो नम्है समाज ती चेंज मंजकानर, बदलाचकानर आर बहुत ज्यादा एंगन सपोर्ट और मदद नना लक्कनर। बहुत अच्छा अच्छा बअनुम रअनर कि दव नलख नना लगदय। दव सरना धर्म के बारे में तेंगा लगदय, दव दव इन्ना निंग्है चलते नखा लगदन, एन्ने टाइप की बहुत मिशन आलर कमेंट्स ननर की होन मोबाइल नू फोन ननर की हूँ तेंगनर। इन्ना नम्है सरना समाज ता जितना भी अगुवा रअनर या जितना भी, मतलब काफी साल ती जो नंजकानर आर ने हूँ कमेंट्स मल नन्नर, ना फोन नन्नर, ना विचार तेंगनर, ना दव नलख नना लग्गी, बअर की इकला हूँ उन्दुल हूँ इन्ना गूटी मल बआ लक्कनर, खाली एरा लक्कनर, होरमर पढ़चका लिखचका रअनर, वीडियो जरूर एरनर होतन एन गा सोचदन कि एरनर जरूर होतन, लेकिन कभी भी कमेंट्स गुट्ठी मल नन्नर, कभी भी ऊर्जा बढ़ाबअना की कोशिश मल नन्नर, तेंगना की कोशिश मल नन्नर। तो एन चाहोन कि एंग्है जो कत्था और विचार दव मना लग्गी रई, तो नीम अगर छोटका आलर चे कोहा आलर जरूर कमेंट्स ननर की एंग्है ऊर्जन बढ़ाबअना की कोशिश नन्ना, ताकि एन हूँ लगातार चार्ज रओन और लगातार एन काम नन्ते रओन और उल्ला माख़ा समाज एकासे परदो इदी की प्रति एन हूँ भोंगो नखरका कुद्दोन। तो एन चाहोन कि इन्ना एक सर्विस मैन मनर की बरचकन तो एंगा गुसन कुद्दा उद्दा गे थोड़ा बहुत जो व्यवस्था रई, आ व्यवस्था के माध्यम से एन बआ चाहोन कि नीम हूँ जितना हो सके अपने तरती काम नन्ते रआ। लेकिन नकित समाजन एन्नेम ओन्टा दो झन रअनर, आर गे हूँ ऊर्जा ख़क्खरो, आर गे हूँ ताकत ख़क्खरो और निंग्है कमेंट्स थ्रू पूरा समाजन ओन्टा सेवा ख़क्खरो, एन गा सेवा नन्नुम रअदन, लेकिन निम्है कमेंट्स थ्रू हूँ ऊर्जा ख़क्खरो और कमेंट्स थ्रू ओन्टा समाज की सेवा मनो, ईद ओन्टा बहुत कोहा समाज सेवा हिको, से ले नीम हूँ समाज सेवा गही ओन्टा अंग बना। इन्ना बहुत सारे नाम पढ़चका लिखचका होशियार रअदत, लेकिन नाम ओन्टा दो शब्द गही कमेंट्स नना पोल्लदर। अगर कमेंट्स ननो तो अगर हजारों आलर कमेंट्स ननोर, इन्ना एन एरदन कि कम से कम 10-12 हजार आलर एरनर, लेकिन 100 ठो आलर हूँ कमेंट्स मल नन्नर। तो इन्ना जरूरी रई नम्है आलारिन दव ननू, आलारिन शाबाशी चिआ गे, आरिन आगे बढ़बआ गे, आरिन ऊर्जा चिआ गे, लगातार आरिन थोड़ा बहुत कुछ कुछ प्रशंसा नना। एंगा गे हूँ प्रशंसा गे बहुत ज्यादा चाहत मल उइदन, अख़ालदन कुँड़ुख़र गे इन्ना प्रशंसा नना गे अक्कल मल्ला, ना कमेंट्स नना गे अक्कल मल्ला, तो एन इदी गे इच्छा मल उइयोन। लेकिन एंग्है संगे जितना जैसे ओन्टा दो झन भाई बहन बगर रअनर, ईर गे ऊर्जा चिआ गे एंगा गे थोड़ा थोड़ा लगना चाहिए कि ठीक रई, दव दव नलख मना लगी बअर की थोड़ा सा एंगा गे इच्छा लगी। से ले एन चाहोन कि कमेंट्स जरूर ननके। जय धर्मेस, जय धर्मेस।